नाज़रीन मेरे ख़ास ब्यूरो टाइम अॼु वरी असीं तव्हां सां गॾु हाज़िर आहियूं। हिन वक़्तु असां जेको झुडो शहर आहे 2005 में ही तालको क़ाइमु थियो, जेको बुनियादी सहूलियतनि खां महरूम आहे। तव्हांखे असां ॿुधाईंदा झुडे में जिते किरोड़े रुपयनि जा फंड आहिनि, तव्हां पाण उते ॾिसी सघो था। रोड रस्तनि जी हालत तमामु ख़राबु लॻे पई आहे। हिते जो जेको ड्रेनेज सिस्टम उहो मुकमल तबाह लॻो पियो आहे। उन खां पोइ हितां जो जेको आहे पीअण जे पाणी जी बि का सहूलियत कोन्हे। जॾहिं त हिते जेके 2011 में जेका बरसाति हुई उन खां पोइ रोड झुडो ऐं उनखे अलावा जेको नवकोट जा के रोड रस्ता मुकमल तबाह थी विया। तव्हांजा माण्हू जेके मसइलनि जो शिकार आहिनि, जॾहिं त ख़ासि तौर ते असीं तव्हांखे ॿुधाईंदा हिते हिकु त शहर में जेको आहे पीअण जे पाणी जी बि सख़्तु खोट लॻी पई आहे। उन खां पोइ अलावा हिते जेको झुडो ऐं नवकोट जा इलाइक़ा जेके आसपास ॿाराड़ी इलाइक़ा था, जिन जो गुज़र सफ़र जेको ॿाराड़ी जेको ज़रई पोख ते आहे, उहो तव्हांखे ॿुधाइनि। हितां जो जेको आहे पाणी जी मुसलसल खोट रही आहे। वज़ीर अला सिंध पारां बि नोटिस वरिता विया, हितां वाइदा कया विया त असां हिते पाणी पूराव कंदासीं। जेको हितां जा माण्हुनि जा के बि मसइला हल न थियण करे हितां जा माण्हू जेके आहिनि सरापा एहतिजाज बणियल हूंदा आहिनि। इहो तव्हांखे असां ॿुधाईंदा ताज़ो जेको आहे माण्हुनि पारां जेके एहतिजाज कयो आहे झुडे शहर जे मसइलनि मुताबिक़, जंहिं खां पोइ हितां जी जेका ट्रांसपोर्ट मुतबादिल रस्तो न हुअण जे करे हिकु ॿिए रस्ते था वेही, जंहिंजे करे कोच कल्टी थियण जे करे 5 इंसानी जानियूं जेके ज़ाया थी वियूं। उन खां अलावा असां हितां जे माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल कई। हिननि जो इहो चवणो हिते असां हर मसइले ते जेकॾहिं एहतिजाज कंदा आहियूं, मसइलनि जो हल को बि कोन्हे। हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि सिर्फ़ु पंहिंजे ऑफिसनि बंगलनि ताईं महदूद हूंदा आहिनि। हितां असांजो को बि तदारक कोन थो करे। जॾहिं त हितां जे माण्हुनि जा इहो बि चवणो हो त हितां जा जेके चूंडियल नुमाइंदनि खे असां इहो चवंदा आहिनि, हू पाण चवंदा आहिनि असां रोडनि ते बि असीं पाण एहतिजाज था करियूं, जंहिंजे करे हितां जा जेके माण्हू आहिनि कुझु एहतिजाज थिया, जंहिंजे करे हिकु वॾो हादसो थियो। 5 माण्हू हितां जा फौत थिया, मगर ज़िले इंतिज़ामिया या ॿिए कंहिं इंतिज़ामिया पारां को बि अॼु ताईं ध्यानु कोन वरितो वियो, न ई को उन्हनि जे ख़िलाफ़ु को एक्शन खयो वियो। अचो थो नवाले सां हितां जे रवासियुनि सां ॻाल्हि ॿोल करियूं, हुनजो छा चवणु आहे। हिते असां वटि सॼो तालको मसइला ई मसइला आहे। कहिड़नि मसइलनि खे वेही करियूं, कहिड़नि मसइलनि ते न ॻाल्हायूं। असांजो ख़ासि ऐं मेन मसइलो आहे रोज़गार जो आहे। असांजो हिते को बि को इंडस्ट्री कोन्हे, ॿियो को मुतबादिल रोज़गार कोन्हे। असांजो सॼो रोज़गार आपाशी इरीगेशन सिस्टम ते आहे, ज़रई पैदावार ते असीं कयूं था। असांजे शहर जी बि मैशियत उन ते क़ाइमु आहे। उते असांजा कारोबार आहिनि, उहे बि उन ते हिकिड़ो मोची जेको जुती सिलाई करे थो, उन खां वठी असांजो ॿाहिरि माल मोकिलण वारो वापारी आहे, सभु असीं इन ते दारोमदार कयूं था। जेको इरीगेशन आहे, इरीगेशन जी इहा पोज़ीशन आहे। असांजे सिस्टम में हींअर पाणी एक्स्ट्रा आहे, कोटड़ी खां डाउन में खारे में वञे पियो। हिते असांजा जेके ऑफिसर आहिनि उहे चवंदा हाणे एतिरो पाणी असां वटि आयो, असीं वधीक छॾींदासीं, केनालनि खे जेको आहे सो घारा पइजी वेंदा। ऐं असांजी टेलुनि ते असांखे पाणी तक़रीबन 15 मई खां पोइ जेको आहे मुसलसल कोन पुॻो आहे। शहर जे पीअण जे लाइ पाणी 15 ॾींहंनि खां पोइ या 21 ॾींहंनि खां पोइ जेको ॾींहंनि था, उहो बि शहर जे पीअण लाइ। पोइ असांजी शाख जा 15 वाटरनि मां 5-4 वाटरनि में थोरो घणो पाणी अचे थो। बाक़ी सॼी शाख असांजी जेको थो 15 मई खां वठी मुसलसल पाणी जी खोट जो शिकार आहे। चूंडियल नुमाइंदनि इहा हालत आहे, असांजे वस में का बि ॻाल्हि कोन्हे। जिते तव्हां धरणो हणो, असीं तव्हां सां गॾु वेहण लाइ तयारु आहियूं। असांजे दोस्तनि आयो बिगड़ी में धरणो चोंडी, उते मीर साहिबु आयो, उते चइबो आहे अव्हां सां गॾु आहियां, असांजो केरु ॿुधण वारो कोन्हे। असां मुसलसल हिते 2 ॾींहं धरणो आयो। उन धरणे जे नतीजे में जेको आहे सो हिकिड़ो त असां सां 2 ॾींहंनि में कंहिं बि न इंतिज़ामिया मां कंहिं रेवेन्यू ऐं पुलिस जे माण्हू राब्तो कयो, न डिपार्टमेंट जेको असांजो इरीगेशन आहे हुन राब्तो कयो। असीं 2 ॾींहं हिते मुसलसल वेठा हुआसीं। उन में हिकिड़ो तमामु हिकिड़ो अफ़सोसनाक वाक़ियो थी वियो, जंहिंमें 5 मिसकीन माण्हू जेके मज़दूरी ते विया पिए, ऊंधे जेके मौत जो शिकार थी विया। उन में असांजो ड्राइवर जेको उनजी ग़लती हुई, छो हुननि खे मजबूरियुनि को मुतबादिल रस्ता वठंदा, हिकिड़ो अहिड़ो ग़लति रस्तो हुनखे वरितो जेको सिम जी पटड़ी पुराणी जी पटड़ी हुई, जेका नई ठाही हुई। हाणे उन मिटी सॼी कची हुई, टन में उतां हुन खां गाॾी कल्टी थी पई, जंहिंमें 5 माण्हू मिसकीन मरी विया। सर, झुडो तालको जेको 2005 में क़ाइमु थियो, उन खां पोइ हिते कहिड़ियूं बुनियादी सहूलियतनि खां महरूम आहे। अदा सभ खां पहिरीं सिंधी हारी तहरीक जे मर्कज़ सदर अयाज़ खोसियो, क़ौमी अवामी तहरीक तरफ़ां दोस्तनि खे तमामु भलीकार चवां थो, सिंधी न्यूज़ वारनि खे, जिन्हनि हिकिड़े अहम इशू ते हीउ तालको झुडो जेको मुकमल तौर ते तबाह कयो वियो आहे, हिन खे 8-9 साल थींदे हिते का बि ऑफिस क़ाइमु न थी आहे। ऐं ॿियो त हीउ तालको झुडो मुआशी हब हो ऐं झुडो शहर जंहिंखां मिठी हेॾां कुनरी, हिन पासे बदीन, हेॾां मीरपुर ख़ासि जो बिल्कुलु मर्कज़। हिते वॾी तमामु मिर्च मंडी हूंदी हुई, तमामु वॾा कारोबार थींदा हुआ ज़बरदस्त। ऐं ॿी ॻाल्हि त हिते सभु पुछड़ियूं हिते अचो दंग कनि थियूं। ख़ैरपुर सब डिवीज़न थियो, नवकोट सब डिवीज़न थियो, कोट गुलाम मोहम्मद सब डिवीज़न ऐं डिगड़ी सब डिवीज़न, इन्हनि जूं पुछड़ियूं हिते थियनि थियूं। उन्हनि पुछड़ियुनि में गुज़िर 10 सालनि खां पाणी पहुचे ई कोन थो। उनजे करे हिते असीं आबादगार बगी माइनर ऐं क़ौमी अवामी तहरीक ऐं ॿियनि पार्टियुनि सां गॾिजी हिते मुख़्तलिफ़ दौरनि में एहतिजाजी धरणा मुज़ाहरा हणंदा रहिया आहियूं। हींअर बि असांजो जेको धरणो हो उहो पुरमन हो,
ऐं इंतिज़ामिया इहो सम्झो थी माठ करे जेके उथी वेंदा हलिया पर हिते असांजा आबादगार साबित क़दमी सां वेठा रहिया। ईअं बि न हो त को असां रोड मुकमल तौर ते बंदि कयो वेठा हुआसीं। इन में असां कंहिं बीमार मरीज़ खे कंहिं एम्बुलेंस खे उनखे बि जॻह ॾिनी पए त उहो हुतां मटे वञे त जीअं उहो जल्दी उनजो इलाजु थी सघे। पर इंतिज़ामिया जी बेहिसी हुई ऐं हुननि इहो चयो, उन सां गॾु पीपुल्स पार्टी जा कुझु जियाला बि गॾु उन्हनि इहो चयो त वेही वेही उथी हलिया वेंदा, पर असांजो धरणो जारी हो। ऐं हीअ जेका कोच कल्टी थी आहे उहा ड्राइवर जी ग़लती जे करे थी आहे। जेको उन रस्तो इख़्तियार कयो उतां रस्ते तां गॾह गाॾी बि न हली सघे, पैदल माण्हू बि न हली सघे, उतां वञी उहा गाॾी हलाई जंहिंजे करे 7-8 जानियूं ज़ाया थी वियूं ऐं उन खां पोइ घणा माण्हू ज़ख़्मी थिया। उन में असांखे बि ॾुख आहे, असीं आबादगारनि बि उनजो ॾुख जो इज़हार कयो। ऐं सभ खां पहिरीं असीं इरीगेशन वारनि खे, ॿिए नंबर ते हिन इंतिज़ामिया खे, टे नंबर ते हिननि इदारनि खे जेके हिन पाणी जूं खोटूं आहिनि या मुख़्तलिफ़ मसइलनि ते माण्हू एहतजाज कनि था उन्हनि जो फौरी नोटिस कोन था वठनि। उन जे करे असीं आबादगार उन ॻाल्हि में 3 नंबर ते ॾोही था करार थियूं। नाज़रीन, हिते जुॾे वासियुनि जा तव्हां वीचार ॿुधा हूंदा। हिननि जो चवणु हो त असां पंहिंजे मुतालबनि जी मञता लाइ रोडनि ते निकिरंदा आहियूं, एहतजाज कंदा आहियूं, मगर हिते जी ज़िले इंतिज़ामिया या ॿी का बि इंतिज़ामिया या चूंडियल नुमाइंदा को बि ध्यानु न पिया ॾियनि। मगर ताज़ो हिकु जेको वॾो अफ़सोसनाक जेको सानियो थियो आहे, वाक़ियो थियो आहे, 5 माण्हू जेके मौत जी खाज पढ़िया आहिनि, इहो बि हिकु सुवालिया निशानी बणियल आहे त इहो केस कंहिं ते दाख़िल थिए, मगर उहे ग़रीब मिसकिन जेके भील या कोली माण्हू अहिड़ा फ़ौत थी विया आहिनि। अॼु ताईं हुननि जी का बि वाहिर न थी आहे, न को हुन वटि चूंडियल नुमाइंदो पहुतो आहे, न ई को हुननि मिसकिननि जे कंहिं माली सहायता कई आहे। मगर हू जेके पंहिंजा मासूमनि जा जेके हंजूं हारींदे लाश जेको खणी पंहिंजे अबाणनि खां खंड रवाना थिया। अचो त हिन हवाले सां हितां जे माण्हुनि खां पुछूं त इहो वाक़ियो कीअं थियो, छा मसइलो थियो? अदा कल्ह असीं हिन वाक़े अखियुनि सां आहियूं। इहो त असांजो पाणी जे खोट ख़िलाफ़ु ख़मीस ऐं जुमे जो एहतजाज हो। ख़मीस गुज़री वियो, पोइ वरी जुमे जो कल्ह हो ऐं पोइ हिते जेका कोच हरू भरियो जेको हुनखे अहिड़ी जाइ ते वठी वियो जितां चुंगची मस क्रास थी सघे। इन करे ही वॾो वाक़ियो पेश आयो आहे जंहिं दा हितां जी इंतिज़ामिया जेको सो ज़िम्मेवार असीं उनखे ज़िम्मेवार करार ॾियूं था ऐं हीअ तमामु उन अफ़सोस। एहतजाज जेको तव्हां चओ पिया आबादगारनि जो, कहिड़े मसइले लाइ उहो एहतजाज हो जंहिंजे करे गाॾियुनि वारनि एहतजाज कयो हुयो? गाॾी कल्टी जी गाॾी असांजो पाणी जी खोट ख़िलाफ़ु हो, मुसलसल 2 टे महीननि खां आहे कोन, सो हू पंहिंजे हिसाब सां विया पे ग़लति साइड वठियो, इन करे उहो हादसो पेश आयो आहे। हा, कंहिंखे था ज़िम्मेदार करार ॾियो? असां कोच वारनि खे, ॿियो ख़ुदि हिते जी इंतिज़ामिया खे जेको सही हुननि खे रस्तो न ॾेई सघिया आहिनि। रोड ब्लॉक करे छॾियो, गाॾी वापसि वारे पछे वळे कचे मिली आयो। कचे मिली आवे ए उथलाए दे आवे लइके को मुकदर लिखल तो कइरो धकड़ाना पजाम है थलरा भी लाओ से पार कर रहा झांबड़ी गोठ है साजो उरा से हां मजूरी वास्ते पे गया बा ए ऊंचा ये घड़कन गया थे कि मजूरी करे अपने बचारो पेट भरसा भाई गलती थे गई है सा व्यापी गाड़ी गलती थी वे असां चे निडड़ा बारड़ा आई ना चाहिए तो कैलेंडर कोन मनी थी तो पछे छा कर सजा खरीदा पछे की करे गरीब भैया धंधे वास्ते व्यापी वे छो करे खरीद वीचारे माण्हू कढे ते असांखे नुक़सान भाग घणी थी घणी असां गरीब के नुक़सान नगर पार्क आया पे मीरपुर सांगड़ वियासीं मज़ूरनि लाइ ॿार बचा वठी टपड़ खणी पे वियासीं ऐं उतां आयासीं 17 टिकट वॾा ऐं ॿियो ॿार बचा बि गॾु हुआ ऐं बकरियूं पियूं हिकिड़ी मरी वई ॿ वरी बची वियूं ऐं बसि ओचितो ई अचानक थी वियो। हिन में साईं तक़रीबन 4 त फ़ौत थी विया आहिनि ऐं उन खां अलावा ज़ख़्मियुनि जो तइदाद 7-8 ॿुधाइनि पिया। हिकिड़ो मुंहिंजो सौटु आहे किमो नालो, ॿी हुनजी छोकिरी आहे मरियम नालो ऐं 2 छोकिरा हिकिड़ी छोकिरी ऐं छोकिरो आहे। उन्हनि खे चयो त इहो सभिनी माण्हुनि असां कोन घणे जेको माण्हू बीठा हुन चई रस्ती सोड़ी आहे ऐं इन रस्ते संभाल रस्ती कची हूंदी आहे उन ते न वञो ऐं हितां जी बीठा रहो जॾहिं हीअ हड़ताल ख़तमु थिए तॾहिं वञो। पोइ कलाक अधु ते बीठासीं पोइ चए न कुझु कोन आहे माना हीअ मोड़ में वेंदे गाॾी टन कटे टन में थी वई। त हिननि में 2 छोकिरी हिकिड़ो छोकिरो हू तो इंतकाल थी विया आहिनि। 2 माई हिकिड़ी माई हिकिड़ी ॿार ज़ख़्मी आहिनि और 5 माण्हू अलॻि ज़ख़्मी आहिनि, हिकिड़ो भाई गुज़ारे वियो आहे उहो बि। त असीं घणी कोशिशि कयो आहे, सापिन बि कयो आहे, डॉक्टरनि बि जाम कोशिशि कयो आहे, बचण जी आसरो हुई बि कोन्हे। रोड ब्लॉक कया आहिनि पाणी लाइ करे, पाणी हितां तो बंदि कोन थियो अॻियां वञनि हमेशह रोड ब्लॉक करनि था, अॻियां बि ब्लॉक आहे हिते बि ब्लॉक आहे।
पोइ रस्तो ई कोन्हे पटड़ी मां निकितो, पटड़ी मां गाॾी कल्टी थी वियो। इहो ज़िम्मेवार थींदा रोड वारा, जेको रोड ब्लॉक कया आहिनि, इहो ज़िम्मेवार केरु थींदो? तो हमेशह रोड ब्लॉक करनि पाणी लाइ, चयो बि ऑफिसरनि खे रोड ब्लॉक न करो, रोड ब्लॉक न करो, चालाओ रोड ब्लॉक करो। हाणे इहो नुक़सानु ग़रीबनि खे पहुतो न, पंहिंजे पेट गुज़र भाइयनि बि ज़ख़्मी आहिनि। अञा हिकिड़ी छोकिरी त उहा सीरियस आहे, हैदराबाद खणी विया। हाणे केतिरो ग़रीबनि खे नुक़सानु पहुची वियो आहे। हिते तक़रीबन 15 खां 20 इंजर्ड आंदा विया, जंहिंमें 3 डेड बॉडीज़ हुयूं। हिकिड़ो तमामु सीरियस कंडीशन में, हिकिड़ो जेंट्स ऐं हिकिड़ी बेबी, हुनखे इंटरनल इंजरीज़ हुयूं, ब्लीडिंग हुई, उन्हनि खे असां रेफ़र कयो। जंहिंमां हिकिड़ो जेको मर्द माण्हू उहो शायदि रस्ते में ई हुन एक्सपायर थी वियो आहे, ऐं हिकिड़ी बाक़ी ॿिया जेके आहिनि काफ़ी फ्रैक्चर्स हुआ, उन्हनि खे बि असां सिविल हॉस्पिटल मिरपो ख़ासि रेफ़र कयो आहे। ऐं बाक़ी जेके हुआ उन्हनि खे फस्ट एड हिते ई ॾिनी वई ऐं बहितर कंडीशन में हुआ उहे सभु। हिकिड़ी छोकिरी नंढी जेका तक़रीबन 5 साल हुई, उहा काफ़ी सीरियस कंडीशन में हुई, हुनजे कन मां ब्लीडिंग थी पए ऐं माइट बि हुनजे इंटरनल ब्लीडिंग आहे। हुन जे बारे में असीं नथा चई सघूं, अला करे हुनजे फस्ट एड असां ॾेई हुते रवानो कयो आहे, त हुते अगरि ट्रीटमेंट हुनखे सही ऐं इमीडिएट मिली वई त उहो काफ़ी बहितर कंडीशन में अची वेंदी। जो बि इलाइक़ो शामिल आहे, जेको 2011 जी बरसातनि में मुकमल जेके तबाह थी विया, अॼु ताईं हिते को कमु कोन थियो। सिविल अस्पताल जेका आहे हिते झुॾे जी उहा न हुअण जे बराबरि आहे। उन खां अलावा जेका हितां जी TM आहे जे तरफ़ां जेको को बि कमु न पियो थिए, जंहिंजे करे हितां जा पार्क, हितां जा रोड रस्ता, तव्हां पाण ॾिसो ड्रेनेज सिस्टम मुकमल तबाह लॻा पिया आहिनि। हिते केर बि माना हिते चवण वारो कोन्हे, जॾहिं हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, उन बावजूदि हुननि जो को बि अॼु ताईं ध्यानु कोन पियो ॾिनो वञे। अचो त उन हवाले सां हितां असां गॾु जॉइन कयो आहे असांजे रिपोर्टर शाहिद क़ाइम खानी, हुन सां ॻाल्हि ॿोल करे तुंहिंजो छा चवणु आहे, कॾहिं तालको क़ाइमु थियो, हिन ते छा तालके ते कंहिंजी नज़र आहे, को मरमत जेका थिए थी या पीपल्स पार्टी जे दौर में कमु थिया आहिनि या न थिया आहिनि? शायदि तालको झुॾो जेको आहे इहो कॾहिं क़ाइमु थियो आहे, हिन वक़्तु छा पोज़ीशन आहे, तव्हां बि हिन तालके जी रिपोर्ट करे था, केतिरी हिन जी आदमशुमारी आहे तालके झुॾे जी? अदा इहो तालको 2005 में अरबाब गुलाम रहीम झुॾे वारनि खे हिकिड़ो तोहफ़ो ॾिनो, चयो त आउं झुॾे तालके खे झुॾो शहरवासियुनि खे हिकिड़ो तोहफ़ो थो ॾियां, त झुॾे खे तालको जो दर्जो ॾियां थो। 6 यूसियुनि ते मुश्तमिल इहो तालको आहे, जंहिंमें UC फज़ल ममरो, UC आवरी, UC नौकोट, UC रोशनाबाद, UC झुॾो, इहे में UC शामिल आहिनि। झुॾे जी जेका आबादी आहे उहो तक़रीबन 50 खां 60 हज़ार जी मर्दमशुमारी आहे। पर झुॾो तालको त ठही वियो, पर उन खां बावजूद बि इन में न को तालके जी न कोर्ट आहे, न का DC असिस्टेंट कमिश्नर जी ऑफिस आहे प्रॉपर, न मुख्तियारकार जी ऑफिस आहे, न DSP जी ऑफिस आहे, हिते ऑफिसूं काई कोन्हे। इन खां अलावा जेका तालके कौंसिल जेका UC झुॾो आहे, उनजो बि बजट जेको असां वटि अचे थो 1 करोड़ 2 लख रुपया जेको महाना बजट आहे, उहो बजट टोटल जो टोटल पघारनि में वञे थो। पहिरीं तरक़ियाती कमु थींदा हुआ, हाणे उहे तरक़ियाती कमु कोन था थियनि। 2 साल अॻु में जेका पघारूं हूंदियूं हुयूं हू बि हूंदियूं हुयूं तक़रीबन 45-47 लख रुपया। हींअर जेका पघार मुलाज़िमनि जी थिए थी उहा त थिए थी 1 करोड़ जे लॻभॻि। अच्छा था सम्झो हिते भला TM त आहे, पर TM जा कमु थियनि था, जीअं शहर जा ड्रेनेज सिस्टम ख़तमु लॻा पिया आहिनि, हुन में TM तरफ़ां के कमु वग़ैरह थिया न या न? अदा हिते त हालत इहा आहे त असां वटि त हींअर टाउन ऑफिसर ई कोन्हे। जेका मुलाज़िम आहिनि उहे अचनि ई कोन था। ऑफिस जो टाइम आहे हू 9 बजे ऑफिस खुलण जो, उहा ऑफिस असांजी 11 ताईं त ऑफिसर अचनि ई कोन था। ऐं जॾहिं ऑफिस में को वञे थो त 4-5 मुलाज़िम हूंदा आहिनि, त पोइ सभु इदारा बंदि पिया आहिनि। ड्रेनेज सिस्टम आहे उहो असांजो ठुक बंदि पियो आहे, 2 साल तक़रीबन साल थियो आहे, उनजे 2 ड्रेनेज सिस्टम ॿई बंदि पिया आहिनि। ऐं जो वाटर सप्लाई जो सिस्टम आहे, अधु शहर में पाणी अचे थो, अधु शहर में पाणी अचे ई कोन थो। शहरनि जी रड़ आहे त असांखे पाणी पीअण जो पाणी कोन थो मिले। हालांकि अरबाब दौर में हिकिड़ो नई वाटर सप्लाई जी स्कीम बि मिली हुई, जंहिंमें 2 वॾा तालाब ठहियल हुआ। उहो उन तालाबनि जे ज़रिए बि अञा मिसमैनेजमेंट जे करे हिते केरु पुछा करण वारो कोन्हे। शहर में पाणी जो एतिरो वॾो फुक़दान आहे त शहरियुनि खे पीअण जे लाइ पाणी कोन थो मिले। फायर ब्रिगेड जी जेका गाॾी आहे हू सिर्फ़ु और सिर्फ़ु माण्हुनि खे पाणी सप्लाई करण जे कमु अचे थी। जेका ट्रैक्टर आहिनि उहो अलाए उन्हनि जी ख़बर ई कोन्हे त ट्रैक्टर केॾांहुं विया आहिनि, सफ़ाई जो को निज़ाम कोन्हे, हर शइ माना बिल्कुलु ख़तमु थियल आहे। छा नालो छा आहे तव्हांजो? नालो मोहम्मद यूनुस क़ाइम खानी।
ट्रांसपोर्टर आहियूं। कहिड़ा मसइला आहिनि भला झुॾे मसला जुड़े मसला इहा ई हिकिड़ो रोड डिग्री खां वठी नओं कोड तोणी अञा तोणी कोन ठहिया आहिनि 8 साल थिया आहिनि। बोर्ड में आयो रोड तबादिया तरीक़ाती को कमु कोन्हे, न को पाणी जी सहूलियत आहे, न को अस्पताल जी सहूलियत आहे। ऐं हिते ॿियो कब्ज़ा ग्रुप अहिड़ा ई आहिनि, गाॾी ट्रैफिक असांजे 24 कलाक एक्सीडेंट थींदा रहंदा आहिनि। को पुछा वारा करण वारा होटल ते अॻियां पोयां सभु ॾाढो नुक़सानु हिते ट्रांसपोर्ट ठुप गाॾी असांखे तकलीफ़ आहे असांखे ख़ासि करे। ऐं हिते पाणी जी बि सहूलियत कोन्हे, तलाउ वॾो ठाहियो। चओ था ट्रांसपोर्ट असांजे हले कोन पई, रोड रस्ता तबाह लॻे, हिन में छा गाॾियुनि वारनि पारां किराया बि वधाया या साॻिया आहिनि? न किराया त साॻिया ई आहिनि, किराया त अॻे खां पहिरीं खुटी आहे, रक्षा वक्षा अचली आहे, ट्रांसपोर्ट हुई असांजी क़दम जेकी सम्झी। बाक़ी रोड जो तव्हां हालत ॾिसो पिया, 1000 साल खां पोइ रोड जो कोट तरीक़ाती कमु कोन थियो आहे। सभु उतां खां वठी सवाइ कब्ज़ा ग्रुप हलियलु पियो, गाॾी खे 3 किलोमीटर खां वरी वरायूं था सीट। नालो छा आहे? अली अमन। किथां जा रहवासी आहियो? जुॾो शहर जैसे। जुॾो शहर में भला अॼु हिते असीं आया आहियूं, असां पाण ॾिठा 2011 में जी बरसातनि में रोड टुटा हुआ, नवकोट खां करे डिगड़ी ताईं रोड कोन ठहिया आहिनि। उनखे अलावा हिते कहिड़ा मसइला आहिनि, रोडनि समेत कहिड़ा मसइला आहिनि? साईं तई अफ़सोस सां त जुॾो असांजो पुराण कंधी जे किनारे ते आबाद ख़ूबसूरत ऐं ज़िले मीरपुर ख़ासि जो मशहूरु कारोबारी मर्कज़ हो, लेकिन अॼु तव्हां हिते शहर जो सर्वे कयो आहे ऐं ॾिसो पिया त सॼो शहर जेको सो हिकु मसइलो कोन्हे जेको बयानु कजे, बल्कि जुॾो मसइलनि जो शहर बणिजी वियो आहे, मसइलनि जो गढ़ बणिजी वियो आहे। हिते रोड रस्तनि जी तव्हां हालत ॾिसो पिया, इंसान जे जीअण जे लाइ जेके बुनियादी सहूलियतूं आहिनि, सात आहे, बिजली आहे, पाणी आहे, तालीम आहे, लेकिन हिते सॼो निज़ाम जेको आहे उहो तबाह लॻो पियो आहे। रोड रस्तनि जी हालत ॾिसो पिया, खंडरात लॻो पियो आहे, ड्रेनेज सिस्टम जेको आहे त गटर उथलनि था, त शहर में माण्हू जेको सो ख़ासि करे नमाज़ी माण्हू जेको सो मस्जिद ताईं पहुची कोन थो सघे, ऐं हर हवाले सां जुॾो जेको सो बिल्कुलु मसइलनि जो गढ़ बणिजी चुको आहे। हिते भला पीअण जे पाणी जो को मसइलो आहे या पीअण जो पाणी हर कंहिं मिले थो? पीअण जे पाणी जो हिते तमामु वॾो मसइलो आहे, ख़ासि करे जेको सो बिजली जे वोल्टेज जो मसइलो आहे, उनजे करे जेको सो वाटर सप्लाई तां मोटर जेको सो लो वोल्टेज जे करे हलनि कोन था, उनजे करे शहर जी जेका पसमानदा इलाइक़ा आहिनि ऐं क़दीमी इलाइक़ा आहिनि, बिलख़ुसूस कच्छी कॉलोनी, अलीको हाउसिंग सोसाइटी, हाजी आशिक़ कॉलोनी, ग़ुलाम हुसैन कॉलोनी ऐं शहर जी अधु आबादी खे पीअण जो पाणी पहुचे ई कोन थो। नाज़रीन, हिते जुॾे जे रहवासियुनि जा तव्हां वीचार ॿुधा हूंदा। हिननि जो चवणु आहे त जुॾो शहर जेको आहे बिल्कुलु निंदड़को शहर आहे, जंहिंजा रोड रस्ता तबाह लॻा पिया आहिनि, पीअण जे पाणी जेका सहूलियत कोन्हे, सिहत जेका सहूलियत कोन्हे, पीअण जे पाणी में गटरनि जा पाणी बि मक़सदु न अचो त उन हवाले सां हितां जो जेको असां मौजूदु आहे हुन सां ॻाल्हि ॿोल करियो। हिते ग्राउंड जी छा पोज़ीशन आहे? पर हिते ग्राउंडनि जी या पार्कनि जी छा पोज़ीशन आहे? नहीं, पहिरीं त तव्हांजी मतिलबु महिरबानी शुक्र आहियूं तव्हांजा जेका तव्हां आया आहियो। हिते त MP MLA केरु ॿुधे ई कोन थो। जुॾे जे ग्राउंड जी हालत इहो आहे कि रेलवे ग्राउंड जी पटड़ियूं आहिनि, उन ते असीं रांदि था करूं। स्पोर्ट्स त का आहे कोन हिते जुॾे में, मतिलबु जेका बुनियादी कम आहिनि उहे ई कोन था थियनि, त स्पोर्ट जी त वॾी ॻाल्हि आहे। हिते केरु सोचे ई कोन थो, तफ़री ॻाल्हि त काई कोन आहे। स्पोर्ट्स खाते में फंड त हूंदा आहिनि, लखे रुपया फंड हुजंदा, पर स्पोर्ट्स खाते पर हिते सर असांखे कॾहिं ई कोन मिलिया आहिनि। ऐं हिते जो मतिलबु अख़्तर काइमी क्लब आहे जुॾे जो असांजो, उनजो कैप्टन बि आया, असांखे कॾहिं को फंड कोन मिलियो। रजिस्टर्ड क्लब आहे असांजो, पर स्पोर्ट जे नाले सां का कम ई कोन था थियनि, न को फंड थो मिले असांखे। हितां जा जेके शागिर्द या हितां जा जेके नौजवान एंटरटेनमेंट करण वेंदा आहिनि उहे किथे वेंदा आहिनि? ऐं अॼुकल्ह उहे सभु नशनि में आहिनि, जुआ में आहिनि। जो एंटरटेनमेंट आहे उन्हनि जे लाइ, स्पोर्ट्स त आहे कोन, बसि उहे जुआ ऐं मतिलबु पंहिंजे नशनि में इन्हनि में लॻा पिया आहिनि। जो नौजवान मुस्तक़बिल आहे उहो तबाह थो थिए। सर तालुके जुॾो केतिरनि यूनियन काउंसिल ते आहे, उन खां अलावा शहर जेको आहे जुॾे जो उहो केतिरनि यूनियन काउंसिल, शहर जी आबादी केतिरी आहे, ॿाराड़ी आबादी केतिरी आहे, मसइला कहिड़ा आहिनि हिते? यूनियन काउंसिलूं हिते टोटल 6 आहिनि जुॾे समेत, ऐं जुॾे में कुझु ॿाराड़ी अचे थी यूनियन काउंसिल में, बाक़ी जेके आहिनि से 5 यूसियूं जेके हिते ॿाराड़ी जूं आहिनि। उनमें फज़ुल बंबरो आहे, आहुरी आहे, दिलावर हुसैन आहे, रोशनाबाद आहे, ऐं हीअ जेके आहिनि जुॾो ख़ुदि आहे। इहो को मसइला ई मसइला आहिनि हिते। बुनियादी तौरु मसइलो हिते जेको आहे उहो आहे इहो त पाणी पीअण जो आहे कोन। जुॾे शहर में तमामु घणी तबाही थी वई आहे, पीअण जो पाणी कोन्हे, सफ़ाई कोन्हे, रोडनि जी हालत तव्हां ॾिसो पिया। हिते ख़बर कोन थी पए त हीअ सॼी जेका इंतिज़ामिया आहे किथे। चूंडियल नुमाइंदा त नज़र हुई कोन था अचनि, पर हिते जेका ऑफिसर शाही आहे उहा बि नज़र कान थी अचे। छो त हुते जेके बि सहूलियतूं आहिनि सभई हड़प करे ऑफिसर शाही खणी आया आहिनि, या जेके आहिनि चूंडियल नुमाइंदा उहे खणी आया आहिनि। इस्पताल में का शइ कान्हे, सुञ लॻी पई आहे, भींग लॻी पई आहे, गोरी बि कान थी मिली। सर ही जुॾो तालुको जेको 2005 में अरबाब गुलाम रहीम जे दौर में क़ाइमु थियो, तव्हां छा था ॾिसो हिते कहिड़ी बुनियादी सहूलियतनि खां महरूम आहे? जुॾे तालुके 8-9 साल थिया आहिनि जुॾे तालुके क़ाइमु थींदे। हेसि ताईं का बि बिल्डिंग कोन्हे। असां वटि जेकॾहिं वेठा आहिनि ऑफिसनि में, हिकिड़ो त वेठा आहिनि टाउन कमेटी में AC साहब, मुख़्तियारकार जेकॾहिं वेठो आहे त उहो वेठो आहे इस्पताल में, उहो बि 2 ॾींहं आहे, 2 ॾींहं कोन्हे। AC साहब बि हिकिड़ो ॾींहुं अचे थो, बाक़ी अचे ई कोन थो। का बि सहूलियत कान थी आहे।
को बि तालको रुगो नाले जो रुगो तालको आहे, बाक़ी कमकार आहिनि कोन, माण्हू परेशान आहिनि, का बि स्कीम वग़ैरह कोन्हे। नादरा जेकॾहिं ऑफिस आहे उते बि का शइ कोन्हे, माण्हू खे शनाख़ती कार्ड बि ठहियल कोन थो मिले। तालको रुगो नाले जो ठहियो आहे, कागज़नि में तालको आहे, बाक़ी का शइ कान्हे। छाजे करे भला हिते जी वॾी आबादी रखंदड़ ही इलाइक़ो आहे झुडो नवकोट हिनखे नज़रअंदाज़ कयो वियो आहे? उहो इन करे जो झुडो जेको शहर आहे उहो मीरनि पीरनि खे वोट जेको आहे उहो कोन पियो ॾिए। इहे जेके मीर पीर आहिनि इहे हितां हारिया आहिनि इलेक्शन में, उन्हनि खां इहो बदिलो पिया वठनि त वाक़ई झुडे जी आवाम में इहो कमु करिणो ई कोन्हे, बाक़ी भले पिया कमु कनि, जेको ईअं आहे ईअं कमु हले पियो बसि। सर हिते TMA में भी करोड़ रुपयनि जे फंड अचनि था, तव्हां छा था सम्झो भला उहे फंड हिते ख़र्च थियनि था या उहे फंड करप्शन जे वर चढ़ियल आहिनि? तक़रीबन इहो करप्शन जे वर चढ़ियो पिया वञनि। हिते सफ़ाई जो अमलो जेकॾहिं आहे उहो बि तक़रीबन ॾिठो वञे त मुसलमान भर्ती थिए पियो, ऐं जेके जमादार जो हक़ आहे उहो भर्ती आहे कोन। हाणे मुसलमाननि खे केरु चवंदो बाबा ॿुहारो करियो, हेठि मथे करियो, खरबे रुपया कूड़नि कागज़नि में ठहनि था, उहे माफ़ थियो पिया वञनि, केरु पुछण वारो कोन्हे। TMO जेकॾहिं अचे थो तॾहिं बि 3 बजे खां पोइ थो अचे, ऑफिस में माण्हू खां मिले कोन थो, कलाक अधु को सयूं करे ईअं हलियो थो वञे, ख़बर ई कोन पए। हींअर जेकॾहिं TMO महताब वियो आहे असां खां मलाह आयो आहे, उनखे बि चार्ज वठणु कोन पिया ॾियनि। इन करे इहो चयो पियो वञे त मलाह जेको वेठो हो उहो बि 5 लख रुपया पघार जा उनजा रहिया पिया, जेकॾहिं हिते ईंदो तॾहिं उहो खाई वेंदो। तंहिंजे करे अञा बि कार्ज कोन्हे, बिना TMO जे इहो कमु हले पियो जुड़ो में। माल पीड़ी केरु चवण वारो कोन्हे, माल पीड़ी जो ठीको जेकॾहिं 5.5 लख में वियो आहे उहो बि ठेकेदार बि अञा ताईं असां वटि कोन आयो आहे, उहो टाउन कमेटी बि हलाए, का ख़बर कोन्हे जुड़े जो को धणी थोड़ी आहे कोन। हिते अमन जो छा मसलो आहे? अमन जो मसलो इहो आहे जो हिते रातिनि जूं सोनारनि जे दुकान मां टिजोड़ियूं खॼो वञनि, अञा ताईं उन्हनि जो हल कोन थियो आहे। टिजोड़ियूं किथे पयूं आहिनि, चोरियूं फुड़ूं धाड़ा सरे आम लॻा पिया आहिनि, मोटरसाइकिल जी चोरी सॼो ॾींहुं लॻी पई आहे, ॾींहुं ॾिठे जो मोटरसाइकिल माण्हू परेशान आहिनि। अॻे त अपर सिंध में हो, पर हाणे हिते बि इहो साॻियो रवाजु हले पियो त मोटरसाइकिल शाम जो किथां निकिरी नथा सघूं। इंतिज़ामिया खे केरु चवण वारो कोन्हे, जेको 2 रुपया ॾिए थो उनजो कमु हले पियो, बाक़ी ख़ैरु लॻो पियो आहे। हिते भला स्टूडेंट सां कहिड़ा मसला आहिनि? हिते असांजो जेको तालको झुडो आहे उनजा तव्हांखे प्राइमरी जी तइलीम जी सूरत हाल ॿुधायूं त टोटल स्कूल बंदि लॻा पिया आहिनि। ॿाहिरि जेके बि असांजी यूसियूं आहिनि दिलावर हुसैन, असांजा वॾे में वॾो मसइलो इहो थियो हिते झुडे शहर में। झुडे शहर जा गवर्नमेंट जा जेके बि स्कूल आहिनि उहे टोटली तबाह आहिनि, न उन्हनि में तव्हांखे फर्नीचर सही मिलंदो, न पाणी जे पीअण जी का सहूलियत आहे, न उते एयर फ्रेज़र आहे। मतिलबु त झुडे शहर जी असांजी जेका टोटल आबादी आहे उहा तइलीम खां महरूम आहे, सख़्तु महरूम आहे। झुडे शहर में पढ़ाई जे मामले जे हवाले सां तव्हांखे को सुठो इदारो कोन मिलंदो। प्राइवेटेशन जो दौर आहे हिते, प्राइवेट इदारनि में इलाही भर्ती थिए पई, बाक़ी सरकारी जेके बि इदारा आहिनि उहे नाहिल लॻा पिया थिया। प्राइमरी तइलीम मुकमल तौर ते झुडे जी तबाह आहे। हिते भला फर्स्ट ईयर या इंटर जा शागिर्द केॾांहुं वेंदा हूंदा? हिते त तव्हां असां बसनि जी बि हालत ॾिसूं पिया, अंदरि ॿाहिरि माण्हू वेठा आहिनि, हिननि सां कहिड़ा मसला आहिनि छा? उन्हनि सां मसइला इहे आहिनि, हिते तव्हांखे टीचर्स बि सुठा कोन मिलंदा, छा गवर्नमेंट में हिननि भर्ती कोन कया आहिनि, बाक़ी प्राइवेटेशन सभई जेके बि शागिर्द असांजा या टंडो या मिरपुर ख़ासि एॾा मूव कंदा। हिते तइलीम जो जेको सूरत हाल बेड़ो ॿुॾो पियो थियो। असांजी गवर्नमेंट जा जेके बि पढ़िया लिखिया ज़बरदस्त टीचर आहिनि उहे स्कूलनि में ड्यूटी करणी कोन्हे, उते वेंदा आहिनि, उन्हनि खे घुराईंदा आहिनि, चांहि वठी अचो, सॼो ॾींहुं अख़बार पढ़ी कचहरी करे रवाना थी वेंदा आहिनि, पीरियड ई कोन था हलनि। जुडे हाई स्कूल जी सूरत हाल आहे, हायर सेकेंडरी कॉलेज ठहियो आहे, पर उन जी सूरत हाल इहा लॻी पई आहे। नालो छा आहे तव्हांजो? ज़ुबैर अहमद। कहिड़ा मसला आहिनि भला झुडे में? मसला त एतिरा आहिनि की असां केतिरा ॿुधायूं तव्हांखे। मसला तव्हांजी हर शइ साम्हूं आहे, इन शइ में कंहिं शइ जी बि को सहूलियत कोन्हे। जेको बि हिते वोटनि जे लाइ ईंदो आहे, वोट घुरंदो आहे, असां उन्हनि जी सपोर्ट कंदा आहियूं। जेॾीमहिल वोट ॾेई छॾियो पोइ उते का ॾिसण में ई नथा अचनि। हिन शहर जे लाइ तव्हां एॾो गैस जो सभिनीनि खां वॾो मसइलो आहे। गैस जा वादा कंदा आहिनि, रोड जा वादा कंदा आहिनि, पाणी जा मसला, हर शइ जा मसला चवंदा असां हल कंदा। जेॾीमहिल हुनखे वोट मिली वञे थो त को ॾिसण में बि नथो अचे की हिन शहर जो को धणी साईं बि आहे। मीरपुर ख़ासि जे डिप्टी कमिश्नर पारां या हिकु दावा कई हुई हिकिड़ी खुली कचहरी में त मीरपुर ख़ासि ज़िले जे टोटल TMA में करोड़ रुपए जा फंड पिया आहिनि, असां उहे तालुकनि ते ख़र्च करियूं पिया। तव्हां छा था सम्झो, इहो ज़िले इंतिज़ामिया जो दावाऊं आहिनि या फंड करप्शन जे वर चढ़ियल आहिनि या हितां जे माण्हुनि ते ख़र्च थियनि था? इहो दावाऊं सभु उन्हनि जूं कूड़ियूं ऐं जाली आहिनि। इहे पैसा वाकई हूंदा, पर इहे उन्हनि पंहिंजी करप्शन लाइ गॾु करे रखिया आहिनि।
तव्हां ख़ासि तौर ते सॼे ज़िले जो चकर हणी आया आहियो, पर अॼु तव्हां झुॾे में पहुता आहियो। तव्हां झुॾे जी सूरत हाल ॾिसो, तव्हां झुॾे जा रोड रस्ता ॾिसो, तव्हां हिते जो ड्रेनेज सिस्टम ॾिसो, तव्हांजी हितां जी हेल्थ खे ॾिसो। मतिलबु चो तरफ़ हिकिड़ी तबाही आहे, हिकिड़ो को बि माना टके पैसे जो कमु बि हिते कोन थो थिए। आउं तव्हांखे हिकिड़ो मिसाल ॾेई वञा त हिते असां वटि अॼु खां 3-4 महीना अॻु में हिकिड़ो TMO अहमद खान अबड़ो उन 4 करोड़ रुपए जी करप्शन कई, उन ते साबित थी, उनखे नेब में जेको तो जेल में धाया वियो, त हिकिड़ो महीनो जेको तो जेल में पियो, पर वरी उहो साॻी TMO उतां पैसा ॾेई वापसि थी आयो हिते जुॾे में, हिते ड्यूटी कई, हितां रिटायर थी वियो हुयो, उनजे ख़िलाफ़ का बि कार्रवाई कोन थी। हिन 2 सालनि में हिते करोड़ों रुपया जेके आहिनि से मंज़ूर थिया आहिनि डेवलपमेंट जे हवाले सां, पर कमु जेको आहे सो हिकिड़े टके जो बि कोन थियो आहे। ॻोठनि में CC रोड मंज़ूर थिया, वाटर टैंक मंज़ूर थिया हिते, ऐं ख़ासि तौर ते असांजा 30 करोड़ रुपया ख़ासि तौर ते जुॾो नवकोट मेन रोड जे लाइ मंज़ूर थियल आहिनि, पर उहे पैसा अॼु ताईं जेको हिते ख़र्च कोन थिया आहिनि। रोड जेको तव्हां ॾिसो पिया खॾा बणिजी वियो आहे, थोरी घणी बारिश पए थी हिते तलाउ थियो थो वञे, हितां माण्हू जेके आहिनि से गुज़र कोन था करे सघनि, ट्रैफिक जाम थियो थी वञे, माण्हू हिते एक्सीडेंट थियनि था, ऐं तमामु वॾी हिकिड़ी तबाही आहे। सर जुॾो तालुको हिन वक़्तु भला कहिड़े मसइलनि जे वार चढ़ियल आहे? साईं जुॾे तालुके जे मसइले जी ॻाल्हि हीअ आहे, को हिकिड़ो मसइलो हुजे तो बयानु करूं। हिते तो ही जुॾो जेको मसइला असांजो शहर थी पियो आहे, मतिलबु हीअ चवनि था जे ठीकु आहे असांजा जेका कामोरा आहिनि, जेका MN MP जा आहिनि, हू त असांजी कोन था ॿुधनि, पर असां जेका शहरी आहियूं असीं बि बेहिस थी विया आहियूं। को शहरी अहिड़ा आहिनि जेकी प्रेस जे ताउन सां असीं हर प्लेटफॉर्म ते ॻाल्हायूं था, पर असां मथे को ॿुधण वारो कोन्हे। हाणे 2005 खां जीअं तालुको ठहियो आहे, तालुके जी को सहूलियत न आहे, न कोई हिते मुख्तार ऑफिस आहे, न कोई SDM ऑफिस आहे, न को अस्पताल रूरल हेल्थ जेको सेंटर आहे, न इनके तालुका अस्पताल जे अपग्रेड कयो आहे, पर नाले सां हीअं तव्हां हली ॾिसो त SDM बि जेको टाउन कमेटी में वेठो आहे। का ॻाल्हि इहा हाणे उनखां पोइ 2011 में जेको सैलाब आयो, अब तव्हां यकीन करियो कि सैलाब खां पोइ हिते को पुछा करणु कोन आयो, त अव्हां मरो पिया आहे हयाती आयो। मतलब इंतजामिया तो को कंहिं पासे भी हले वञो, चाहे अस्पताल में हले वञो, चाहे तव्हां तालुके ते हली वञो, चाहे SDM ऑफिस, टाउन कमेटी, सब जो कारो मुंहुं लॻो पियो आहे। सर छाजे करे भला हिते फंड भी टाउन कमेटी में हूंदा न, उन खां अलावा तव्हांजी जुॾे जे वॾे में वॾी मालपीड़ी भी लॻे थी, उन में भी लखे रुपयनि जा फंड अचनि था, उहो छाजे करे हिते ख़र्च कोन पिया थियनि? हितां जा माण्हुनि जी इहे ई दावनि त ड्रेनेज सिस्टम ख़तमु लॻो पिया, ॿिया खोड़ सारा मसइला, छाजे करे ख़र्च कोन पिया थियनि? जुॾे जी तव्हां ॻाल्हि था करो त जुॾो जेको टाउन कमेटी आहे, हिते एशिया जी 2 नंबर मिर्च मंडी लॻे थी, एशिया जी 13 नंबर कुंडी आहे, 2 नंबर जुॾो जो शुमार थिए थो। ऐं जुॾो जी टाउन कमेटी एतिरी ख़ुदि कफ़ील हुई कि हिनखे कंहिं डोनेट या पंहिंजो इमदादी कंहिं ज़रूरत ई कोन हुई, पर हाणे छा त हिते जेका हीअ कमोराशाही आहे न, इन कमोराशाही जे अंदरि जुॾो शहर तबाह थिए पियो। मुंहिंजे ख़्याल में इंसान जो जेको कहत रहियो आहे, जो अगरि कॾहिं बि कोन थियो आहे, एतिरी तादाद में पाणी न थिए। 3 खां वठी 5 महीननि ताईं ऐं बदिरन में तमामु हद खां वधीक जेको आहे सो करप्शन में आहे। मुसारात करायो, उन मूंखे ॿुधायो मुंहिंजे ख़िलाफ़ मुंहिंजे ख़िलाफ़ बेकार हड़ताल कई आहे, जिते इहा हालत बेकार न वठे ॾाढो बेहतर छा कया मालिक मुंहिंजे पाणी ऐं ख़ासि करे जेको असांजो वॾो बि आहे, पार्टी लीडर बि आहे, ऐं उन सां गॾु CM बि आहे। गुज़ारिश कयूं त हीअ मिसकिन हज़ारनि जी तादाद में मिसकिन जेके आहिनि राति में खाइण लाइ पाणी कान्हे, भाड़ो कोन्हे, इलाज वठण लाइ डॉक्टर लाइ फी कान्हे, हिननि जी अहिड़ी ख़राबु हालत थी चुकी आहे जंहिंजो हिसाब कोन्हे। ऐं मुंहिंजा वटि फी जे 3 महीननि मथे आहिनि, 2 महीना मथे आहिनि, मूं वटि पाणी कोन्हे, हिननि वटि छा ज़ाहिर आहे। तंहिंजे करे आऊं मसवाड़नि खे गुज़ारिश कंदुसि त हाणे सीज़न ई ख़तमु थियण वारी आहे, ॿी सीज़न अचे थी, ईअं न थिए जो माण्हुनि खे पाणी न मिले, ऐं जीअं माण्हू जेके आहिनि वॾो हलचल मचाए जाइ जो वॾो काई टेंशन पैदा करे थिए। तंहिं करे ऐं वसवार अमलदारनि खे ऐं वसवार हुकूमत जो ऑफिसरनि खे इन सभिनी खे गुज़ारिश अचो अची हिन मामले खे हल करियो ऐं माण्हुनि खे पाणी पहुचायो। सर 2005 में जेको ही तालुको क़ाइमु थियो, हिन सां गॾु तालुका सिंधड़ी ऐं तालुका हुसैन बख्श मरीब अरबाब गुलाम रहीम जे दौर में क़ाइमु थिया, तव्हां छा था सम्झो हिते कहिड़ा बुनियादी मसइला? सही
असल में छा आहे त 2005 खां जॾहिं जुडो तालुको क़ाइमु थियो उन खां पोइ कहिड़ा मसइला तव्हां लफ़्ज़ जेको पुछो आहे आउं सम्झां थो तव्हां ईअं पुछो त उहे जेके बि पूरे डिस्ट्रिक्ट या पूरी सिंध में जेके मसइला आहिनि उहे तक़रीबन सभु उन खां वधीक जुडे में मसइला आहिनि। जी तालुको थियो आहे उन खां पोइ बिल्कुलु पहिरीं खां वधीक नज़रअंदाज़ कयो वियो आहे। हिते जेका तालीमी जेका आहे सुरताल तालीमी सिचुएशन जेका आहे उहा बिल्कुलु तबाह थी वई आहे। को बि यानी हिते पढ़ाई जो को निज़ाम कोन्हे ऐं रस्तनि जी हालत इहा आहे जिते तव्हां हींअर बीठा आहियो ही मेन रस्तो आहे जेको मिठी बल्कि नंगर पार्कर खां वठी कराची ताईं जो आहे। लेकिन हालत जी इहा आहे जो जॾहिं बरसाति वसे थी त उन खां पोइ हिते जेको आहे सो हलणु मुहाल थी वञे थो ऐं जॾहिं खां तालुको थियो आहे उन वक़्त खां वठी जेके बि नाज़िम आया जेके उन वक़्त जा जेके बि करता धरता आया सभु पेट भरण में पूरा हुआ। ऐं सिधी ॻाल्हि कंदुसि ऐं कंहिं बि जेको आहे सो हिन शहर जे लाइ हीउ शहर उहो शहर आहे जेको डिस्ट्रिक्ट मीरपुर ख़ासि में आउं सम्झां थो आई थिंक 2 नंबर ते वॾो शहर आहे जुडो ऐं वॾो ज़रख़ेज़ क़िस्म जो इलाइक़े जो शहर आहे। लेकिन हिते कंहिं बि क़िस्म जी जेका आहे सा हिन शहर खे कॾहिं बि जेको आहे माना उनजी सार संभाल न लधी वई हमेशह इनखे जेको आहे नज़रअंदाज़ कयो वियो। नाज़रीन तव्हां जुडे शहर वासियुनि जा वीचार ॿुधा हूंदा। हितां जेको जुडो शहर आहे या जुडे जे आसपास इलाइक़ा आहिनि नओं कड़ा मुकमल मसइलनि जे वर चढ़ियल आहे। हितां जा माण्हू जेके आहिनि सरापा एहतजाज बणियल आहिनि मगर हितां जे माण्हुनि जो या हितां जे रहवासियुनि जो केर बि ॿुधण वारो कोन्हे। TMA पारां करोड़ रुपयनि जी करप्शन कई वई आहे। हिते जेके रोड रस्ता मुकमल तबाह लॻा पिया आहिनि। हिन वक़्तु असां जेके मौजूदु आहियूं जुडे जो जेको मेन सिम नालो आहे तव्हां पाण हिन जी हालत ॾिसी सघो था। हिन में एतिरी त सख़्तु बदबू आहे। हीउ जेको जुडे जो जेको मेन सिम नालो आहे जेको मीरपुर ख़ासि शुगर मिल अलहाबाद शुगर मिल या ॿियूं जेके बि शुगर मिलूं आहिनि उन्हनि जो गंदो या ज़हरीलो पाणी जेको हिन में छॾियो वञे थो जेके हिन जे सिम नाले सां भर पासे वारा जेके ॻोठाणा लॾ पलाण करण ते मजबूर आहिनि। हिन सिम नाले जी एतिरी त सख़्तु बदबू आहे जंहिंजे करे डॉक्टरनि पारां पाण इहो चयो वियो त हिन सिम नाले जे करे माण्हुनि में जेके मुख़्तलिफ़ बीमारियूं फैलिजी वियूं आहिनि। हिते को बि ध्यानु ॾियण वारो कोन्हे न ई कोई शुगर हिननि को शुगर मिल जो जेको ज़हरीलो पाणी को बंदि कराइण वारो आहे। छो त हिन हवाले सां असां अगरि सिंध टीवी जो रिपोर्टर जेको आहे एहसान जरवार मौजूदु आहे हुन सां ॻाल्हि ॿोल करियूं त जुडे शहर ऐं हिननि सिम नालनि जा छा मसइला आहिनि हिते जे माण्हुनि जी कहिड़ी हालत हूंदी। असां हिन वक़्तु पाण जिते बीठा आहियूं जुडे सिम नाले ते तव्हां पाण ॾिसो आहे शुगर मिल जो जेको ज़हरीलो ऐं कारो पाणी आहे। तव्हां हितां जे माण्हुनि सां तव्हांजी मुलाक़ातूं थियूं आहिनि हुन जा कहिड़ा मसइला आहिनि हू छा था चवनि हिन पाणीअ जे बारे में। हिन पाणी जे बारे में पोज़ीशन इहा आहे जिथे माण्हुनि वटि विया आहियूं ऐं माण्हुनि जी रड़ आहे त जेका मुकमल तौर बीमारियुनि में वकिरजी विया आहिनि ॻोठनि जा ॻोठ हिते तबाह थी विया आहिनि बर्बादु थी विया आहिनि। ज़हरीलो पाणी एतिरे क़दुरु छो त हिकिड़ो त पाणी अॻे ई खोट आहे ऐं जेको पाणी पूरे इरिगेशन जो पाणी जो निज़ाम धर्म भरम थियो पियो आहे जंहिं निज़ाम जे धर्म भरम जे करे ताज़ो वाक़ियो थियो आहे। तव्हां पाण ॾिठो कल्ह जेको धरणो लॻो जुडे में जुडे जे धरणे जे लॻण जे सबबु गाॾी जेका हिन सिम नाले जे नंढे पुल तां क्रॉस करण जे करे जेका कल्टी थी आहे जंहिंमें 4 खां 5 जानियूं ज़ाया थी वियूं ऐं ज़ाया थियण जॾहिं इस्पतालनि जी तव्हां जी पोज़ीशन ॾिसंदव इस्पताल में को बि डॉक्टर मौजूदु न आहे ऐं तव्हां पूरे हिन तालके जुडे ऐं तालके डिगड़ी जी इहा पोज़ीशन आहे जो मुकमल तौरु माण्हू खे पाणी एतिरो कोन्हे जेको पंहिंजे बच्चनि खे पीआरे सघे या पाण पी सघे। ऐं हिन सिम नाले में जेके बीमारियूं पैदा थियूं थी आहिनि इन में हेपाटाइटिस C आहे TB आहे तंहिंखां पोइ ख़ारस जूं बीमारियूं आहिनि कई जेके गैस्ट्रो वग़ैरह पैदा थियनि थियूं कई एतिरियूं बीमारियूं पैदा थियूं आहिनि जेके ग़रीब ऐं मिसकिन माण्हू जेको मजबूर थी हिन एरियानि खे छॾे विया आहिनि जे करे। ऐं उन खां पोइ असांजे ताज़ो तव्हां ॾिठो हिते धरणा लॻा तव्हां पहिरीं जेको आहे डिस्को पुराणी शाख ते धरणा लॻा तंहिंखां पोइ डिगड़ी में हीअं डिगड़ी डिस्ट्रिक्ट शाख ते धरणो लॻो जेको ताज़ो मीर मोहम्मद हयात तालपुर MPA जेको अधु जो उन पाण उन धरणे में शिरकत कई आहे। हुन चयो त मूं काइमली शाह वज़ीर आला सां अॻे ॻाल्हायो आहे वरी बि आउं अपील कंदुसि महिरबानी करे असांखे पाणी ॾियो। कीअं था ॾिसो हितां जो जेको तव्हांजो MPA आहे हिन इलाइक़े जो उहो पाण धरणा पियो हणे जॾहिं त हुकूमत पीपल्स पार्टी आहे बाक़ी तव्हां छा था सम्झो हिते माण्हुनि जा मसइला केरु हल कंदो जॾहिं त हितां जा चूंडियल नुमाइंदा ई धरणे में मौजूदु आहिनि उहे हुकूमत धुर जा माण्हू आहिनि उन्हनि जा ई मसइला हल कोन था थियनि बाक़ी तव्हां छा था सम्झो हिते जे माण्हुनि जा मसइला हल केरु कंदो। हिते जे माण्हुनि जे मसइलनि जी जेका पोज़ीशन आहे MPA MNA जेको हू त बिल्कुलु जहिड़ो माण्हुनि जे अहम मसइले में शरीक त आहिनि ई कोन सिर्फ़ु पाणी जे लाइ जेको एहतजाजनि में शरीक थियनि था उहे उन्हनि जा ذاتی मुफ़ाद आहिनि। जुडो तालुको जेको 2005 में क़ाइमु थियो रबाब गुलाम रहीम जे दौर में हिन वक़्तु जुडे तालुके में कहिड़ा मसइला आहिनि छा हिन जुडे तालुके अंदरि तालुके ऑफिसूं क़ाइमु आहिनि या न। प्रॉब्लम त हद खां घणा आहिनि
सब रोड रास्ता टुटा पिया आहिनि। जेको आहे सो जेका बि तालके जी फंडिंग आहे सो जेको अलाजे केॾां पई वञे। तालके जी फंडिंग ते तक़रीबन ऐं भाया थो बजट त न हूंदो 17-18 करोड़ रुपए जो हूंदो, पर उन 17-18 करोड़ रुपए में भी जेको आहे सो तरक़ियाती कम हिकिड़ो रुपए जो भी झुडे शहर में त कान थो थिए, पोइ अलाए किथे पियो थिए। अहिड़े तरीक़े सां जीअं सैनिटेशन जो कमकार आहे झुडे में या झुडे जे इर्द गिर्द जेका भी आहिनि नंढा वॾा शहर, हालत इहा आहे त तक़रीबन 500 कुझु सरकारी मुलाज़िम आहिनि टाउन कमेटी में, जंहिंमें अधु मुलाज़िम कम ई कोन था कनि, घर वेठे पघारूं था वठनि जहिड़ा अगरि गवर्नमेंट जा नथी हुजनि, ऐं हू जेको आहे सो घर वेठा पघारूं पिया वठनि, कुझु कामोरनि खे ॾे, कुझु पान ॾे खाए वठनि, अलाह अलाह खे सलाह। कमकार सां त खेर लॻो पियो आहे, माण्हू मजबूर थी विया आहिनि, घोड़ा बि कनि था। पोइ वरी जेको आहे सो ऑफिसर जेका आहे सा आहिनि पंहिंजो डिस्ट्रिक्ट जेको आहे तक़रीबन 150-200 नौकरियूं बि जेके अहिड़ियूं ॾिनियूं आहिनि, जेको आउं सम्झां न को पीयूष पार्टी जो थोरो आहे न को गवर्नमेंट जो थोरो आहे। वो जेका आहिनि कामोरनि 50,000 खां लख रुपए ताईं रेट रखियलु हुआ, पैसा वठंदा हुआ, कूड़ा सचा लेटर ॾींदा हुआ, को उनजो इहो कोन हो त भई इनखे जेके अख़बार में पब्लिसिटी कजे, इन जेको को सिस्टम में इंटरव्यूज़ हुजनि, बिना इंटरव्यूज़ जे बिना बसि ईअं ई आउं तो सम्झां थो आहिनि 2 नंबर, पर कामोरनि के पैसा ॾिनल आहिनि कामोर आहे त पोइ चवंदा सफ़ा ईमानदारी जो कमु आहे। करे भला हिते जे TMA में करोड़ रुपयनि जा फंड त आहिनि, पर ख़र्च कोन था थियनि, शहर जा ड्रेनेज सिस्टम तबाह लॻो पिया, माण्हुनि जी शिकायतूं त पीअण जो पाणी हिते असांखे कोन पियो मिले। ड्रेन सिस्टम ऐं TMA तरफ़ां इहो मसइलो आहे कि मथां सेक्रेटरी ऐं मिनिस्टर ऑफ बल्दियात तरफ़ां स्कीम जो इहो इलेक्शन जे करे बल्दियात इलेक्शन खां पोइ तरक़ियाती स्कीमूं बंदि आहिनि। हले टेंडर थियल आहिनि, NIT 20 करोड़ जी थियल जुड़े जी, वो टोटल सेक्रेटरी जेके बल्दियात चाहे वो फंड रिलीज़ करे पाबंदी ख़त्म करे, जी समारे में हींअर पाबंदी ख़त्म थियो आहे, जमसभा जो थियो आहे, टेंडर थिया आहिनि यार, हमें ख़बर हूंदी। बाक़ी जुड़े जी अञा ताईं अलॻि मीर साहब इंट्रस्ट वरितो, असां मीर साहब में शिकायत कई हुई, पोइ हितां जो TMO पहिरीं टाउन ऑफिसर मेहता ख़्वाजो उहो लेटर ठाहे खणी बि वियो, सेक्रेटरी ॾी मैडम हुई रिजवी साहिबा, हुनजो ट्रांसफर थी वियो, उन करे तरक़ियाती कमु लेटर कोन मिले। जेकॾहिं सेक्रेटरी चाहे बल्दियात मिनिस्टर त हुन पाबंदी हटाए त शहर जा कमु थी सघनि था। PP जी जेका MP आहे खैरनुसा मुगल, हुन इहो चयो त असां लेडीज़ विंग जे तरफ़ां या पंहिंजी पार्टी अॻुवाणनि खे शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बल्कि ॿियनि तालुकनि खे रोड रस्ता ॾिना, छा हुन जो के स्कीमूं आहिनि तव्हां वटि? अदी जी महिरबानी आहे, ठीकु आहे, अदी पाण असांखे फ़ोन करे, ठीकु आहे न, पंहिंजे भाउ खे मोकिलियसि हिते जुडे में, त 2400 फुट CC रोड असांखे ॾिनो आहे हींअर पंहिंजे कोटा मां। सर तव्हां जुडो शहर जा रवासी आहियो, जुडो शहर में हिन वक़्तु कहिड़ा अहम मसइला आहिनि? जुडो शहर में अहम मसला हींअर ही आहिनि, जेको जुडो शहर जी माल पीढ़ी हुई जेको शहर में लॻंदी हुई, हींअर सियासी भेट चढ़ी वई आहे, ऐं हू हींअर टाउन हलाए पई, हुन में एतिरी बचत कोन थी थिए। अॻे ठेकेदार हलाईंदा हुआ, हाणे सियासी अप्रोच में अची वई आहे, जेको ही पीढ़ी रुली वई आहे। उन जा जेके फंड मिलनि था उहो केॾां था वञनि, छा जुडे शहर ते ख़र्च थियनि था या कोन था थियनि? जुडे शहर ते ख़र्च कोन था थियनि, या ख़बर ई कोन थी पई किथे किथे थियनि था। जुडे शहर जो जेको हालत लॻी पई आहे, नाली सिस्टम हिते सीवरेज सिस्टम सॼो तबाह थियल आहे, रोड मेन रोड हिते ठहियल कोन, ऐं सरकारी अस्पतालनि में को अमलदार कोन, टाउन जे अंदरि कोन, टाउन जी जेकी कुर्सियूं हुई हू बि TMO खणाए कुंदरी मोकिले छॾियूं। तव्हां हितां जे शहरनि जा वीचार ॿुधायो था। हिन वक़्तु असां जुडे शहर जी जेका मेन शाही बाज़ार उते बीठा आहियूं, अचो त उन हवाले सां हितां जे माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल करियो त हिते हिननि सां कहिड़ा मसइला आहिनि, कहिड़ियुनि शयुनि जा हिते कंहिं शइ जी हिते ज़रूरत आहे। सर जुडो तालको जेको आहे तक़रीबन 2005 में क़ाइमु थियो, हुन खां पोइ भला हिन तालके में कहिड़ा बुनियादी मसइला आहिनि, पर हिते का ग्रिड स्टेशन आहे या न? असांजे हिते को ग्रिड स्टेशन कोन्हे, हिते लाइट जो सभ खां वॾे मां वॾो मसइलो आहे। टोटल 20 खां 25 वोल्टेज अचनि था, हुनजे अंदरि जेको आहे असांजो टोटल जेको बि इलेक्ट्रिक जो सामान आहे जेको तबाह थी वियो आहे। कॾहिं फ्रिज सड़े वञे थो, कॾहिं TV सड़े वञे थो, कॾहिं जेको आहे सो स्टेबलाइज़र वठूं था त हू स्टेबलाइज़र बि जेको आहे सो ख़राब थी वञनि था। हुनजे करे जेको आहे सो जुडो खे ग्रिड स्टेशन जेको मिलियो वञे, जेकॾहिं न त जुडो जे जेको आहे सो लाइट जो वॾो प्रॉब्लम आहे। लाइट न आहे त कुझु न आहे, शहर जा जेके बि माण्हू आहिनि नंढा तोड़े वॾा, शहर जी ज़िंदगी सफ़ा मफ़लूज थी रहिजी वई आहे। ऐं हुन खां पोइ ॿिए नंबर ते इहो कि जुडो जी आबादी जेको बि आहे, आबादी जे हिसाब खां सफ़ा तमामु वॾो शहर आहे, पर हिते जेको आहे सो ज़री माशियत सफ़ा तबाह थी वई आहे।
नाज़िर जुडो वासिन या नौकोट वासिन जा तव्हां वीचार ॿुधा हूंदा हितां जे रवासिन जो इहो चवणु हो त जुडो नौकोट या उनजा भर पासे वारा इलाइक़ा मसइलनि जे वर चढ़ियल आहिनि मगर बुनियादी सहूलियतनि खां महरूम आहिनि हिते को पुछण वारो कोन्हे को ध्यानु ॾियण वारो कोन्हे जॾहिं त हितां जे वासियुनि जो इहो बि चवणु हो त जेके ज़हरीला पाणी शुगर मिलनि जा जेके ज़हरीला पाणी सिमनालनि में छॾिया वञनि था जंहिंजे करे बदबू जे करे माण्हू जाम सख़्तु बीमारी में मुब्तला थी था वञनि मगर जेके इस्पतालनि में वञनि था डॉक्टर हुअण न बराबरि आहिनि डॉक्टर जेके करप्शन करण में मुलवस आहिनि हितां जेके करोड़े रुपयनि जी सेवल इस्पतालनि जे अंदरि दवाउनि जे मद में जेके हिते करप्शन थिए थी मगर हुननि जो को बि तदारक न पियो थिए को बि ध्यानु न पियो ॾिनो वञे हुकूमत खे घुरिजे त फौरी तौर ते हितां जे रवासियुनि जा जुडे शहर वासियुनि जा नौकोट वारनि जा मसइला हल करे हिननि खे जेको आहे रिलीफ मुहैया कयो वञे कैमरामैन हबीबुल्लाह लगारी एजाज भट्टी सां गॾु नज़ीर पंवार सिंध टीवी न्यूज़ मीरपुर ख़ासि।